राउर आज जे 23वां अंक है टेस्ट सीरीज, नागपुरी का टेस्ट सीरीज कर उही प्रकार से पहला प्रश्न अंगना से है। बन हरनी कर बेटा कहानी में राजा कर का नाम रहे? पहला ऑप्शन समुद्रगुप्त, दूसरा ऑप्शन क्षुदरगुप्त, चंद्रगुप्त, तीसरा ऑप्शन विक्रमदित। तो का नाम रहे? विक्रमदित। राजा कर का नाम रहे? विक्रमदित। और वह छोट बाहर करे गेले और उके पी रहे और हिरन का हो जा रहे गाभिन और उके से छुआ हो रहे आदमी छुआ, मनुख छुआ है नहीं, जेके लुका के राख रहे। बन हरिणी कर बेटा शीर्षक कहानी अनुसार मेनका कौन भगवान कर अप्सरा रे? मेनका, उर्वशी, ऊपरे में बहुत सारा हीरोइन मने इंद्र भगवान मने बैठे ना और नीचे में मने का करत रहे, डांस करत रहे। तो यहाँ का देवल है? बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी कर अनुसार मेनका कौन भगवान कर का रहे? अप्सरा। अप्सरा हीरोइन रहे। पहला अग्निदेव, दूसरा इंद्रदेव, तीसरा कामदेव। तो कौन भगवान कर रहे? इंद्र भगवान कर रहे। इंद्र भगवान मने रहा है रारू कहानी में, वो कविता में नल दमयंती कथा जेकर बताए रहे न के आ रहे? इंद्र, यम, वरुण और अग्नि, ये मने चारों रूप बदल के आ रहे हैं। केकर रूप लेके आ रहे हैं? नल कर रूप लेके। हाँ, आगे रानी केकर रहू के माखले बेस हो जाए रहे। जैसे केकर लहू के माखला क्यों ठीक हो गलक? माखले मतलब का शरीर में लगाए के, जैसे हम पाउडर माखिला, राउरे मैंने भी लिपस्टिक माखिला कि पूरा मुंह में ओठ में ओके लगाए के ना माखे के नहीं। अच्छा, सिंदूर लगाएला कि का करेला? सिंदूर लगाए के होएला कि का होएला? सिंदूर के पिंधल जाए, सिंदूर के पिंधल जाला, लगाए के नहीं कहना। सिंदूर पिंधाए देव कहना, जब शादी होला नहीं कहना सिंदूर बिकाए के राउरे एगो वस्त्र के कहना पंडित मने सिंदूर के पिंधावा हो गेलक नहीं, चादर से ढाप देवे ना, चुपकी शादी उनके कहना। जेकर में आंसर का है? ऑप्शन का है कुकुर, दूसरा का है कोटरा और तीसरा का है छुआ। तो का हो जाए? कुकुर कर केकर खून के माइक के ठीक हो जा रहे कुकुर का। छुआ कर तो डिमांड कर रहे छुआ कर खून के लान, वो क्या हम का करब? चौमिन चिल्ली नहीं नहीं सॉरी माखब कह रहे नहीं खाई का ले छी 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 छी। छोटकी बोहरिया कहानी में वन में भुलाल बा छोटकी बोहरिया का काम करेला? हाँ, छोटकी बोहरिया जे रहे कहानी में वन में भुलाए जाए रहे, ओकर पति नहीं अपन जांग में सुता के धीरे से घसे गेलक जाके मोर बैठा हबे कह के, हाँ नहीं तो ओकर बाद उ जे रहे का काम खोज के अपन जीवन पान करत रहे भाई। पहला ऑप्शन है भीख मांगे कर काम करलक, दूसरा ऑप्शन है धंगरीन कर काम करलक, तीसरा ऑप्शन है का भूती बने कर काम करलक। तो का करे एगो धोबिन जगह गेलक are कर दे एगे का करत ही, तो कहलक कपड़ा धोते हमू धोबो, केकर धोबो? रानी कर नहीं कहलक, तो फिर कहलक हमू धोबो। तो का काम करलक? धंगरीन कर। धंगरीन मतलब का काम करे। और एगो क्वेश्चन है झारखंड जीएस में कि जे उराव मन कर जे घर होएला युवा गृह होएला का कहना घुमकुड़िया, का कहना धुमकुड़िया। उकर में दू आदमी रहे, लड़का मन कर जे रहेला उके कहना जोखेड़पा और लड़की मन कर रहेला उके पेलेड़पा कहना। ई भी पूछे कि लड़का मन कर युवा गृह उराव में का कहलाएला? जोखेड़पा। लड़की मन कर का कहला? पेलेड़पा। अब उकर जे हेड होएला लड़का मन कर जे हेड होएला उके का कहना? महतो। और जे लड़की मन कर हेड होएला हुआ in charge warden जी के कहना वार्डन। हॉस्टल में वार्डन होएला नहीं, उसमें उकरो वार्डन हो उके का कहना? बड़की धंगरीन। का कहना? बड़की धंगरीन। जान ले। अगला छोटकी बोहरिया कहानी में छोटकी कर बेटा कर नाक से जब पानी गिरेला वो पानी कितना स्वाद लागत। अच्छा, वो पानी का में बदल जात रहे? तो पहला ऑप्शन है रूपा में, पी कि नाक वाला नन छोर लागेला बहुत बेर, कभी नमक घट गेलक नाक में उंगली घुसा के एकदम मिला के खाओ सब बराबर। पहला रूपा में, दूसरा रुपया पैसा में, तीसरा सोना में। तो रूपा में, रूपा मतलब का होएला? चांदी। का होएला? चांदी। ये बात के हम पहले भी और के बताया, ऐसे 4 साल से बताते आते। सोना रूपा कैसे भेलक से के सुनो। मौर्य काल में जो चांदी कर सिक्का रहे से के कहल गेलक रुपया। का कहल गेलक? रुपया। देखो ऐसने बेर सोरठा नहीं पढ़ा के सबकर जैसन हम नहीं पढ़ा, एकदम बताते चलब कि कैसे कैसे चीज बनलक। रुपया का कहले? रुपया। धीरे धीरे बन गेलक रुपया। आ 8-9 गो देश में अभी रुपया चलेला अलग नाम से, कहीं रुपया, कहीं रुपया, कहीं रुपया, कहीं रुपया, कहीं रुपया, कहीं रपया, ऐसा करके चलेला। और रुपया मतलब का होला? चांदी कर सिक्का रहे तो चांदी के रुपया कहे ना, तो रूपा होएला। हाँ, हमिन भाषा में का कहले? रूपा। अब कोई छुआ मिलेला हमिन के, चाहे कोई हीरोइन रहेला लाइफ में, तो कहले ए रे हमर सोना रूपा तो है की। तो सोना रूपा मतलब ई नहीं कि सोना जैसन रूप है तोर, सोना जैसन रूप रही रखब, सोना लेके चमचम चमकी होले अंधरा हो जाबो है जगह। सोना मतलब सोना और रूपा मतलब चांदी। तो हमर का है कि सोना चांदी है कि जेके चमनप्रास में डाल के भेजाना, सोना चांदी चमनप्रास। समझ गेली? हाँ। आगे मोके तो ऐसा लागत है कि पते में दूध दही खातो तो बड़ा स्वाद लागतक। प्रस्तुत समाज छोटकी बोहरिया कहानी में के कहेला? तो पहला ऑप्शन है छोटकी, के कहेला? छोटकी। दूसरा का लिखल है? बड़की। तीसरा का लिखल है? मछली। तो देखो, यहाँ का है, का खाए कर बात करत है? दूध दही। याद रख, नहीं याद हुई और के दूध दही का खाए, के खाए? मछली। याद रखो ऐसे, दूध दही के खाएला? दूध दही के खाएला? दूध दही के खाएला? बस याद रखू, धीरे धीरे सब याद हो जाए। ठीक, देखू, हिया तो रावरे जान ली कि मछली का खाई? दूध और दही खाई। का कहलक पते में? का खाब? दूध दही। लेकिन सबसे पहले याद रखू, जे चैप्टर में सबसे पहले आवेला बड़की। क्या आवेला? बड़की, जे के जेठाइन लिखे। जेठाइन मतलब सबसे बड़। ओकर का लिखल है? उ का खाब कहलक? गुड़ चिवड़ा। का खाब कहलक? गुड़ चिवड़ा खाब कहलक। और मछली का करे? दूध दही। ठीक है, उकर बाद के कहला? संझली। के कहला? संझली। संझली का कहला? दाल भात खाती। का खाती? दाल और भात खाती। का खाती? दाल भात। क्लियर है? फिर से सुनो, बड़की कहलक गुड़ चिवड़ा, मछली कहलक दूध दही, संझली कहलक दाल भात। लेकिन छोटकी खाए कर बात नहीं करलक। छोटकी कहलक हम साइज ससुर के खियाब का? दूध भात। का खियाब? दूध और भात खियाब। जेकर चलते ई मने का हो गए, ओकर से चिढ़ जाए रहे। याद है नहीं? हाँ, ठीक है, नोट डाउन करके रखा। मुरु खासत है रजनी आए रे रजनी कौन और के कहलक, ए भैया, आब हिया मोर ई आब हम हिया हमर कोनो ठाव ठेकान नहीं बुझाते। नावा चांद गोपी चांद के, गोपी चांद नावा चांद से, गोपी चांद रानी से। तो के करे, ए भैया, आब हिया हमर कोनो ठाव ठेकान नहीं बुझाते। याद है ना, राजा कर बेटा रहे, मने राज पाइट पूरा खत्म हो जा रहे, तो मने निकल जा रहे, तो के करे? नावा चांद गोपी चांद, मतलब बड़का भाई छोटका भाई के कहलक कि चल रे भाई, यहाँ से चल, कोई ठेकान रखे यहाँ। नवा चांद और गोपी चांद शीर्षक कहानी में रानी कर मृत्यु कैसे होवेला? बीमारी से, सती होवल से, सांप काटल से, का से होवेला रानी कर मृत्यु? सती होवल से नहीं। और सब कर आग में मर जाए के झोंप देवेला, झाँप देवेला और धैर के आग में कूद देवेला, हर हर महादेव कह के कूदे लगता, देखते घुसेला। रावरे ढुकब जा रहे मोरले पिलुआ, दूसर के नहीं खोजबो। कौन कहलक आप कोनो हो हमरे लिए हिया कहाँ और नी जा? पहला कुम्हार कहलक, दूसरा गोपी चांद कहलक, तीसरा नावा चांद कहलक। तो के कही रहे? नावा चांद। का कहलक? अब हिया ले हमें कहूँ नहीं जा। यही था नहीं? हाँ, आगे त्रिया चरित कहानी में राजकुमार पूरब बट गेलक तो एक भंडार घर में का देखलक? लोटनी के देखलक, दूसरा सोना चांदी के देखलक, तीसरा के देखलक? रुपया पैसा के देखलक। तो के देख रहे? जब पूरब बटे गेलक तो केकर भंडार देखलक? कौन चीज कर भंडार देख रहे हैं? केकर? लुटनी कर। केकर? लुटनी कर, अनाज कर। मतलब का अनाज? लुटनी का है के सरसों, सरसों अनाज है के, तो अनाज भंडार सब देख रहे हैं। 11 नंबर है, तिरिया चरित कहानी में कौन कहेला रावरे मोर गोतिया है की? छोटकी अप्सरा, दूसरा है नहीं, छोटकी अप्सरा, बड़की अप्सरा, सहुआइन। तो के कहेला? छोटकी के कहेला? छोटकी अप्सरा। अच्छा, ऊपरे वाला क्वेश्चन में दिक्कत होते है, सुनो एक बार फिर से। तिरिया चरित कहानी में राजकुमार जब पूरा बट गेलक नहीं तो एगो भंडार घर में का देखलक? तो यहाँ ऑप्शन का है, ऑप्शन के हिसाब से लोटनी हुई, इकर अलावा भी देख रहे का देख रहे? लोटनी में अब और के अनाज रहेला नहीं, अनाज, अनाज कर भंडार देख रहे हो तो कर में लोटनी भी हो दिखेला, ये चीज है। हाँ, अगला है, तिरिया चरित कहानी में कौन कहेला रावरे मोर गोतिया है की? छोटकी अप्सरा कहेला, बड़की अप्सरा कहेला, सहुआइन कहेला। के कहेला? छोटकी अप्सरा कहला। का रावरे मोर का है कि गोतिया, गोतिया मतलब मेहमान। पतालपुर में कै ठो अप्सरा बहिन मन रहत रहे? 8 ठो, 5 ठो, 7 ठो। तो याद रखब, जब भी भाई बहिन पुतौ गोतौ कर नाम होई, आदमी कर गिनती होई 7 गो। कै गो? सब बन केवरा अंगना फंगना सब 7 आंसर है। 7 बहिन एक भाई नामक लोक कथा में साग चिरेखन हाथ काटल बाद खून के कहाँ पहुँच देवेला? दूरा में, साग में, लुगा में, जैकेट में, ब्लाउज में, कहाँ से पूछेला? साग में पूछेला। सिले साग का हो जाला? Yummy yummy tasty. हाँ, भाई हरमान बहिन के का लाने के लिए जंगल ले गेले? पहला ऑप्शन शिकार ले, शिकार लाने ले, दूसरा चारा लाने ले, तीसरा काठी लाने ले। का ले गेले? का काठी लाने के भेज रहे हैं। आगे है 15 नंबर, नागपुरी लोक साहित्य कर मुद विशेषता का है? शिक्षा और मनोरंजन, दूसरा मनोरंजन, तीसरा लोक संगीत। तो शिक्षा देना और मनोरंजन देना दोनों है एकदम। मुद मतलब मुख्य। हाँ, डॉक्टर गियर्सन कर अनुसार नागपुरी भाषा कौन भाषा कर उपबोली है? पहला ऑप्शन है मगधी, दूसरा है भोजपुरी और तीसरा है मैथिली। तो केकर है? भोजपुरी कर। केकर के? भोजपुरी कर। अगला 17वां नंबर क्वेश्चन है, नागपुर शिष्ट साहित्य में देवल में से कौन नहीं आवेला? संस्मरण, लोक संगीत, लोक कथा। तो शिष्ट साहित्य में कौन नहीं आवेला? लोक कथा। का नहीं आवेला? लोक कथा। लोक कथा तो जो शुरू से चलते आते है नहीं। और शिष्ट साहित्य का मतलब का होवेला? जेकर में लेखक सामने से सब कुछ के देखत है या फिर उके देख चुक है, उके शिष्ट साहित्य में रखा है ना। नहीं समझ ली? जे राउर के सामने से दिखत है, जेके राउरे देखी, वही लिख सकेले। लोक कथा थोड़े देखी। मंगरा कर पांच गो भाई रहे, सात गो रानी रहे, राउरे देख रहे का? तो फिर हाँ, कहेला नागपुरी लोक साहित्य में मूल रूप से का जिनिस कर वर्णन रहेला? पहला आधुनिकता कर, दूसरा परंपरा कर, तीसरा विज्ञान कर। परंपरा कर रहेला कि ऐसन करबे, अगर उपास करके सुतबे तो अजगर बनबे, अगर उपास करके पानी पीबे तो अगला जन्म में मछली बनबे। रहेला नहीं? तो परंपरा कर वर्णन रहेला। नागपुरी लोक साहित्य कर कैसन गुण होवेला? पहला लोक कल्याणकारी, दूसरा वैज्ञानिक, तीसरा आधुनिक। तो का रहेला? लोक कल्याणकारी उकर मुख्य उद्देश्य रहेला। और 20वां नंबर है, हड़बड़ाऊं में तिकर बाद एक वो क्वेश्चन है। नागपुरी लोक साहित्य में हेठे देवल में सबसे समृद्ध का है के? पहला लोक कथा, दूसरा उपन्यास, तीसरा कविता। तो का है के? कविता। का है के? कविता। और अंतिम प्रश्न आवत है, नागपुरी लोक साहित्य कर कै ठो निश्चित धारा मिलेला? दुई ठो, तीन ठो, चार ठो। तो कै ठो धारा मिलेला? दुई ठो। कै ठो? दुई ठो। इस प्रकार से राउरी कविता कर सेक्शन, कविता नहीं, प्रश्नोत्तरी कर कुछ सेक्शन, 23वां सेक्शन। कितना सेक्शन? 23वां। एक से पहले 20 गो डाली यूट्यूब में पड़ल है, देखो, सब इंपॉर्टेंटे क्वेश्चन निकला ही, एकदम अच्छा से अच्छा क्वेश्चन। उके जाके देखू, आनंद ले और दूसरों के बताओ। लाइक, शेयर, सब्सक्राइब करे तो भूल के न, एकदम नहीं भूल।